मङ्गल केदर लिङ्गमहलक्ष्म मङ्गल धान्य शङ्कर मङ्गल पर्वतसुते ग जगौरिगे मङ्गळार मंगल केदार लिंग महल अच्मिगे मंगल धाय शंकरगे निस्टेयोल्भाद्रपद अस्टमिय दिनदल्ली इस्थाथगळ कट्टि मणि का के कनकगिरिल् वास दिटमल्लेशलिङ्ग कणे जाडे मङ्गळ केदार लिङ्ग महलक्ष्मी गे मङ्गल धा े शूल संभव कालनन्दरिबरु कन्यारे पेणले नाम मोरे होकरिबरु कणे कालभैरव कणे जा मङ्गल केदारलिङ्गमलक्ष्मीगे के, मङ्गलधान्य केञ्जेडे केञडे गिरि गण्णोरुण्डलु गङ्गेय गङ्गे कारे नम्बि चुडव नन्जुन्डेश्वर लिंग करने जाए मंगल के दालिंग महल अक्ष्मीके मंगल धान्यशंकर ले जग के जन्दूटियंत जग जगी सुव करने नररि गति चोर्यभूते मनसा बर मन व्यगिल काय इन्नोडति महा काणे काळे मङ्गलके महल

कर्तृकेशवलिङ्ग कर्णे जाने मङ्गल केदारलिङ्ग महलक्ष्मि गे मङ्गल धान्य शङ्कर गे वृषभवाहन देवो कीय दरिसी दवन्यारे कुसुम गंधिनी के लि सजाक्षि निन्नय वृषभ भैरव कनिजाले मंगला केदर लिंगम महल के मनउदेल धान्य शङ्करगे ज्ञानमंटपदल्ली ताने प्रत्यश्नगी कामित फलविवनिवन्यारे मनिनि मनीयरिगे उत्तैदेतल कोड़वा महालक्ष्मी देवी करने जाने। मंगल धान्य शंकर के मङ्गलधान्यशकर गे अति अतिप्रौढनिन्देलीप सुखदोलु बेले दवनि बन्यारे सकल जीविकलनो रक्षिस सल होव धान्य शंकर एव कहि जाने मंगला के धरनिंग महल लक्ष्मीगे मङ्गळान्य शङ्कर ये मङ्गळ पर्वते सूत गज गौरि मङ्गळारतीय नृतिदय मङ्गळारतीय see the air.